अय्सा झी आः थौंया थ्व ज्याझ्वः सुरु याये। झायादीपिं, बिज्यानाच्वंपिं सकस्यां नं छकः साधुकार बियादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। कालोऽयं ते महावीर उप्पज्जमातुकुच्छियं सदेवकं तारयन्तो वुज्झस्सु अमतं पदन्ति। दकलय् न्हापां वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात जिगु नमस्कार दु। व थें तुं थन श्रीलंका स्थित जि आः च्वनाच्वनागु थासय् वसपोल जि गुरु भन्तेपिन्त नं वन्दना दु। व थें तुं हे नेपालय् च्वना बिज्याःपिं जि प्रभजित गुरु, व थें तुं जितः उपकार याना बिज्याःपिं गुरु भन्तेपिन्त नं जिगु, व वसपोलपिं सकलें गुरु भन्तेपिन्त नं जिगु वन्दना दु। व थें तुं थन बिज्यानाच्वंपिं झी भन्ते गुरुमांपिं, व थें तुं थ्व सद्धम्म प्रकाशिनी ज्याझ्वलय् सम्बन्ध जुयाः थ्व धर्मदेशना न्यनाकनादीपिं सकल भाग्यमानी उपासक उपासिकापिं, थ्व सद्धम्म प्रकाशिनी धयागु थ्व ज्याझ्वः थौंनिसें सुरु याये धकाः चाहिँ प्रेरित याना बिज्याःपिं जि गुरु भन्तेपिं हे खः। वसपोल गुरु भन्तेपिं मखु खःसा, वसपोलपिनिगु प्रेरणा मरु खःसा, थौं थ्व ज्याझ्वः थें नं सम्पन्न जुइ मखु। उकिं पहिला वसपोल थन जि च्वनाच्वनाथाय् वसपोल गुरु भन्तेपिन्त नं जिगु साधुवादपूर्वक पुण्यानुमोदना जिं यानाच्वना। व थें तुं हे नेपालय् च्वना बिज्याःम्ह झी अशोक भन्तें नं प्रेरणा यानाः हे जि थौं थें नं थ्व सद्धम्म प्रकाशिनी पाखें थ्व धर्मदेशनायागु ज्याझ्वः थें नं सम्पन्न जुल धकाः धायेमाल। सद्धम्म प्रकाशिनी धयागु थ्व ज्याझ्वः धर्मदेशना यायेत हे सुरु यानागु ज्याझ्वः खः। उकिं थ्वया नां नं सद्धम्म प्रकाशिनी धकाः हे, सद्धम्म धयागु झी भगवान बुद्धं 45 वर्ष तक कना बिज्याःगु नवलोकोत्तर श्री सद्धर्मयात हे झीसं क्यना तयागु दु। व थें तुं हे प्रकाशिनी धयागु प्रकाश यायेगु धयागु अर्थं वयाच्वंगु दु। उकिं सद्धम्म प्रकाशिनी धकाः थ्व ज्याझ्वःयात नां तयातयागु खः। उकिं आः थ्व सद्धम्म प्रकाशिनी ज्याझ्वलं, थ्व सद्धम्म प्रकाशिनीद्वारा बाखं कनेगु सुरु याये न्ह्यः नं छकलं तुं हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु सूत्र देशना, अभिधर्म देशना जुइमा, विनय देशना हे जुइमा, छकलं तुं धर्मया बारे हे सीके न्ह्यः थ्व धर्म कना बिज्याःम्ह 45 वर्ष तक थ्व सूत्र, विनय, अभिधर्म धयाः थ्व धर्म आज्ञा जुया बिज्याःम्ह वसपोल शाक्यमुनि बुद्धया बारे झीसं थुइके बहःजू। झी नेपाली बासिन्दा जूपिं जूगुलिं नं झीसं भगवान बुद्धया बारे ला मस्यूगु नं मखु। झीसं नेपाल देश बासिन्दापिन्सं निरन्तर रूपं नारा लगे याइगु नं दु, बुद्ध धइम्ह नेपालय् जन्म जुल धकाः। तर अय्सां तबि नं सुनां जक थ्व भगवान बुद्धया बारे बांलाक स्यू खः? झीसं धायेत ला धया, भगवान बुद्ध धइम्ह शान्तिया प्रतीक खः धकाः। तर भगवान बुद्ध धइम्ह शान्तिया प्रतीक रूपं जक लुमंके बहःजूम्ह मखु। वस्याने गुण यक्व दु भगवान बुद्धया। उकिं भगवान बुद्धया गुण लुमंकेत झीसं सूत्र देशना न्यने न्ह्यः, वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म न्यने न्ह्यः नं व बुद्ध जीवनी बारे सीकूसां तक नं झीके यक्व श्रद्धा दय्काः भगवान बुद्धया धर्म न्यनेत झी तयार जुइ फइ। अखें थ्व ज्याझ्वलं सुरु यायेत्यनागु दकलय् न्हापांगु धर्मदेशना सुरु यायेत्यनागु हे थ्व बुद्ध जीवनी जुयाच्वन। भगवान बुद्ध धइम्ह ला झी नेपालय् आःयु हिसाबं कपिलवस्तु लुम्बिनी जन्म जुया बिज्याःम्ह छम्ह उत्तम व्यक्तित्व खः। वथें तुं हे झीसं थुइके माःगु छु ले धाःसा, खालि शान्तिया प्रतीक जक मजुसे वसपोल भगवान अर्हत सम्यक सम्बुद्ध धइम्ह दक्वं क्लेश मुक्त जुइ धुंकूम्ह, वथें तुं सवासन क्लेश धइगु हे मदये धुंकूम्ह छम्ह उत्तरीतर मनुष्य खः। साधारण सामान्य मनुष्य मखु भगवान बुद्ध धइम्ह। अथें तुं हे शान्तिया प्रतीक धकाः जक लुमंका मगाः। वसपोलं 45 वर्ष तक महाकरुणा महाप्रज्ञा तयाः थःयु जीवन हना बिज्याःगु थःयु लागि मखु, थ्व सकल सत्त्व प्राणीपिनिया हितया लागि व सकल सत्त्व प्राणीपिन्त करुणा, दया, माया, उपेक्षा तयाः थःयु जीवन हना बिज्यात। अखें थौं झी सकलें थ्व धर्मदेशनापाखें बुद्ध जीवनया छुं खँ सीकेनु। वथें तुं झीसं थ्व धर्मकर्म याये धयागु न्ह्याबलें नं याये लनी मखु। थ्व भगवान बुद्धया बुद्ध धयागु शब्द जक स्वःसां नं न्ह्याम्हेस्यां नं न्यने लंगु खँ मखु। थ्व संसारय् यक्व मनूत दु, संसारय् यक्व देश दु, तर दक्वं बौद्ध धर्मावलम्बी धयाः हे झीसं धाये फइ मखु। वथें तुं बौद्ध धया धकाः धाःसां तक नं झी बुद्ध रत्न, धम्म रत्न, संघ रत्न धकाः थ्व त्रिशरण, त्रिरत्नया शरण वनाच्वंपिं कम हे दु। उकिं मनूत ज्वलिंज्वः थ्व देशय् दुसां नं, व चाहे न्ह्याथाय् जुइमा, बौद्ध देश जुइमा, बौद्ध मजूगु देश जुइमा, न्ह्याथाय् नं थ्व बुद्ध धइम्ह सु धकाः मस्यूपिं मनूत आजक हे दु। उकिं व नेपालय् जुइमा, श्रीलंकाय् जुइमा, आः नं मनूपिन्सं वास्ता मयाइपिं धइगु दु। उकिं यदि सुनां सुनां न्यनातयागु दु, बुद्ध धइम्ह सु खः, झीसं बुद्ध रत्न धकाः जक न्यने खंसां तक नं झी भाग्यमानीत खः। छाय्धाःसा थ्व शब्द धयागु न्ह्याबलें न्यने दइगु खँ मखु। उकिं थः भाग्यमानी खः धयागु नं झीसं थुइका। आः बुद्ध जीवनीया बारे नं न्यने न्ह्यः झीसं धर्मश्रवणया बारे नं छत्वाःचा आनिशंस छु खः धकाः चाहिँ थौं सीके बहःजू। धर्मश्रवणया आनिशंस नं यक्व दु। तर उकी मध्ये छत्वाःचा चाहिँ कनेत्यनागु खः। भगवान बुद्ध छकः चम्पा नगरय् गग्गरा धाःगुपति पोखरी लिक्क व चम्पा बासिन्दापिन्त बाखं कना बिज्यानाच्वंबलय् व गग्गरा पोखरी लिक्क हे छम्ह ब्यांचा दुगु जुयाच्वन। ब्यांचा जुयाः लखय् च्वंम्ह ब्यांचा जुयाः जन्म काःगु जुयाच्वन। अबलय् भगवान बुद्धं बाखं कना बिज्यानाच्वंबलय् थ्व ब्यांचां नं भगवान बुद्धया सः मन तयाः ध्यान तयाः न्यनाच्वंगु जुल। अबलय् लाक्क छम्ह साजवा वयाः थःगु कथि व ब्यांचाया द्यःने तयाः अडेस काल। अडेस काःबलय् छु जुल ले धाःसा व ब्यांचा अनन्तुं हे सिना वनाः दिव्यलोकय् जन्म जुल। दिव्यलोकय् जन्म जुयाः थ्व अन थः द्यः जुयाः जन्म जुल, देवता जुयाः जन्म जुल। अथे देवता जुयाः जन्म जुइ धुंकाः व देवतां बिचाः यात कि जि छु पुण्य याना, छु याना, छु कर्म याना चाहिँ जि थन जन्म जूवल धकाः स्वःबलय् वं छु खन ले धाःसा व गग्गरा पोखरी च्वनाच्वंबलय् भगवान बुद्धया धर्मयात थःम्हेस्यां व कना बिज्यानाच्वंगु धर्म छुं हे मथूसां तक नं ध्यान बियाः एकचित्त तयाः न्यंगु कारणं यानाः हे, अबलय् प्रसन्न मन तयाः थःम्हेस्यां न्यंगु कारणं यानाः हे थें जि दिव्यलोकय् जन्म जूवल धकाः चाहिँ वं सीका कयाः अबलय् हे भगवान बुद्ध दुथासय् वनाः वं भगवान बुद्धयात वन्दना याः वंबलय् भगवान बुद्धं गाथा छपु कनाः चाहिँ न्यना बिज्याइ। को मे वन्दति पादानि इद्धिया यशसा जलं। अभिक्कन्तेन वन्नेन सब्बा ओभासयं दिसा धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्याइ। अथे धाःगु छु ले धाःसा थ्व सकल प्रदेश ज्वज्वलमान जुइक वयाः, पुरा प्रदेशय् ज्वज्वलमान जुइक वयाः थःगु शरीर वर्ण नं यक्व हे ज्वज्वलमान यानाः थ्व इर्दिं प्रातिहार्य क्यंक्यं, इर्दि क्यंक्यं जितः वन्दना याइम्ह सु खः धकाः चाहिँ भगवान बुद्धं अबलय् न्यना बिज्यात। भगवान बुद्धं अथे न्यने धुंकाः थ्व देवपुत्रं उत्तर बीकी, लिसः बीकी। थ्व देवपुत्रया नां खः मण्डुक देवपुत्र धकाः हे धाइ। थः ब्यांचा जुयाः जन्म जुयाः भगवान बुद्धया धर्मदेशना न्यनाः व पुण्य यानाः दिव्यलोकय् जन्म जूम्ह थ्व देवतायात मण्डुक देवपुत्र धकाः धाइ। मण्डुक देवपुत्र धकाः धाःम्ह थ्व देवपुत्रं चाहिँ भगवान बुद्धयात लिसः बीकी। मण्डुकोऽहं पुरे आसिं उदके वारि गोचरो। भो शास्ता, जि न्हापा लखय् ब्यांचा जुया जूम्ह छम्ह ब्यांचा खः। व थें तुं तव धम्मं सुणन्तस्स अवधि वच्छपालको। अबलय् जन्म जुयाः अथे ब्यांचा जुयाः लखय् ब्यांचा जुयाः जन्म जुयाच्वंबलय् तव धम्मं सुणन्तस्स। छपिनिगु धर्मदेशना न्यनाच्वनाबलय् हे वच्छपालको अवधि, छम्ह सजवा वयाः तुतां चुयाः जिगु द्यःने तुतां तयाः अडेस काःगुलिं जि अनं सिनावन धकाः चाहिँ वं लिसः बिल। आः झीसं थुइके माःगु छु ले धाःसा, व ब्यांचा धइम्ह ला छम्ह जनावर खः। व ला मनू मखु। वं मनुखं थें बिचाः यायेगु वया क्षमता मरु, शक्ति मरु वइके। तर अय्‌सां तबिनं भगवान बुद्धया सः तायाः व सः बांलाःगु खः। थ्व सः कनाच्वंम्हय्‌स्यां कनाच्वंगु खँ बांलाःगु खः धकाः थः मन प्रसन्न यानाः ध्यान तयाः न्यंगु कारणं यानाः थ्व पुण्यया विपाक रूपं व ब्यांचा दिव्य लोकय् मण्डुक देवपुत्र धकाः जन्म जुल। आः झीसं बिचाः यायेमाः गथे ले, मनू जुयाः जन्म कयाः भिं मभिं, बांलाः बांमलाः, कुशल अकुशल, पुण्य पाप धकाः छुटे याये फुपिं झीसं भगवान बुद्धया प्रति श्रद्धा तयाः, गौरव तयाः, त्रिरत्नपाखे गौरव तयाः झीसं अझ थःगु ज्ञान नं वर्धन यानाः, बढे यानाः झीसं बाखं न्यन धाःसा उकिया आनिशंस नं उलि थुलि धकाः झीसं धाये फइ मखु। अकिं थ्व भगवान बुद्धया प्रति श्रद्धा तयाः भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु, आज्ञा जुया बिज्याःगु धर्म कर्म न्यनेगु व पालन यायेगु धइगु न्ह्याबलें नं थःत हित जुइगु हे खँ खः। तर सुगति लाभ जुइगु खँ जूसां तबि नं झीसं न्ह्याबलें नं धर्मकर्म याइबलय् थ्व धर्मकर्म धइगु झीत निर्वाण लाभ याना कायेत हेतु जुइमा, उपनिश्रय जुइमा धकाः धयाः मतिइ तयेमा। उकिं थ्व आनिशंस नं झीसं मनय् तयाः आः झी बुद्ध जीवनया बारे विशेष रूपं पञ्चमहाविलोकन तक जक थौं कनेगु जुइ। व थें तुं थ्व पञ्चविलोकनया बारे कनीबलय् झीसं थौंया धर्मदेशनाया उपशीर्षकयात नं लुमंकेगु जुइ। शाक्य वंश व कोलीय वंशया उत्पत्ति गय् याना जुल धकाः चाहिँ थौं कनेगु जुइ। आः भगवान बुद्धया बुद्ध जीवनी बारे, भगवान बुद्धया चरित्र बारे थुइकेगु खःसा झीसं थाय् निथासं स्वथासं सुरु याये ज्यू। तर अथे सुरु याइबलय् आः दीपंकर भगवान बुद्धया पालंनिसें कयाः सुमेध तापसनिसें कयाः हे भगवान बुद्धया चरित्र बारे कनेगु सुरु यात धाःसा भचा बुद्ध जीवनी ताहाकः हे जुइ। अकिं व थें तुं भगवान बुद्धया जीवनी सुरु यायेत झीसं तुषित भवननिसें सुरु याये नं ज्यू। व थें तुं मांया कोखय् गर्भधारण याःगु अवस्थांनिसें कयाः याये नं ज्यू। तर अय्‌सां तबि नं थ्व धर्मदेशनाया लागि तुषित भवननिसेंया खँ सुरु यानाः चाहिँ भगवान बुद्धया जीवनी न्ह्यथनेगु जुइ। वसपोल भगवान बुद्धं बोधिसत्व जुयाः बिज्यानाच्वंबलय् पूमवंगु ज्या धयागु मरु। अकिं झीसं व दक्व संक्षिप्त रूपं स्वःसा पञ्चमहापरित्याग यानाः बिज्यात धकाः धाइ। पञ्चमहापरित्याग धयागु न्याता प्रकारया परित्याग खः। छु छु ले? धन परित्याग जुल, स्त्री परित्याग, थः श्रीमती परित्याग यानाः बिज्यात, थः कलाः परित्याग यानाः बिज्यात, छगू छगू अवस्थाय्। व थें तुं थः काय् म्ह्याय्‌पिं परित्याग यानाः बिज्यात, पुत्र परित्याग धकाः धाइ। व थें तुं थः ल्हाःतुति हिं धाः वःपिं, छ्यं हिं धाः वःपिं, अय्‌पिन्त नं थःम्हेस्यां अंग प्रत्यंग दान यानाः बिज्यात, अकिं अंग प्रत्यंग परित्याग धकाः धाइ। व थें तुं हे वसपोल बोधिसत्व जुयाः बिज्याःबलय् थःगु जीवन नापं परित्याग यानाः बिज्यात, जीवित परित्याग धकाः धाइ। थ्व हे न्यातायात झीसं पञ्चमहापरित्याग धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु, धयाच्वनागु दु। थथे यानाः पञ्चमहापरित्याग यानाः वसपोल बोधिसत्वं 10 पारमिता, 10 उपपारमिता, व थें तुं 10 परमत्थ पारमिता धकाः थ्व 10 गू पारमिता स्वंगू प्रकारं पूवंकाः बिज्यात। अथे पूवंकाः वेस्सन्तर जुजु जुयाः जन्म काःबलय् नं 7 कः तक थ्व महापृथ्वी कम्पा यानाः दान बियाः, महापृथ्वी कम्पा जुइकथं दान बियाः थः धार्मिक रूपं हे थःगु जीवन हनाः अनं नं मरण लिपा चाहिँ वसपोल बोधिसत्व थ्व तुषित दिव्य लोकय् सन्तुषित धइम्ह देवता जुयाः जन्म जुया बिज्यात। तुषित दिव्य लोकय् चाहिँ वसपोल 57 कोटि वर्ष व 60 हजार वर्षया हिसाबं कायेगु खःसा, झी मनुष्य वर्षया हिसाबं धाल कि 57 करोड 60 हजार वर्ष चाहिँ वसपोल अन तुषित भवनलय् सन्तुषित धइम्ह देवता जुयाः बास याना बिज्यात। आः थ्व दिव्य लोकया छगू छगू आयु बारे झीत त्रिपिटकलय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थन झीसं न्यनातयागु नं दु जुइ, न्यनातयागु दयेमाः। दिव्य लोक न्यागू, खुगू दु। अब खुगू दिव्य लोक मध्ये नं स्वंगूगु दिव्य लोक चाहिँ, प्यंगूगु दिव्य लोक चाहिँ थ्व तुषित भवन जुयाच्वन, तुषित दिव्य लोक। विभंग पालि थुकिया आयु बारे उल्लेख जुयाच्वंगु दु कि भगवान बुद्धं हे न्यनाच्वंगु, न्यना बिज्याइ, गथे यानाः न्यना हे थःम्हेस्यां हे भगवान बुद्धं उत्तर बीगु दु। खय्‌त ला विभंग पालि धयागु अभिधर्म पिटकया छगू ग्रन्थ खः, तर अय्‌सां नं थ्व बुद्ध देशना जूगुलिं झीसं भगवान बुद्धं न्यना बिज्याना धयाः धयाच्वनागु खः। तुषितानां देवतानां कित्तकं आयुप्पमाणं। तुषित दिव्यलोकय् च्वंपिं द्यःपिनि, देवतापिनि आयु प्रमाण गुलि खः धकाः चाहिँ व प्रश्न न्यन। अले व थें तुं हे उत्तर गय् याना वइले, यानि मनुस्सकानि चत्तारि वस्ससतानि तुषितानां देवानां एसो एको रत्तिंदिवो धकाः। मनुष्य गणना अनुसार मनुष्य वर्षया रूपं 400 वर्ष तुषितानां देवानां एसो एको रत्तिंदिवो। थ्व तुषित दिव्यलोकय् द्यःपिनि देवतापिनि छन्हु धकाः चाहिँ धयातःगु। एको रत्तिंदिवो धयागु छगू बहनी व न्हिनय्, मतलब दिन धकाः चाहिँ धयातःगु दु। व थें तुं ताय रत्तिया तिंसो रत्तियो, तिंस रत्तियो एकमासो। अयोपति दिन व रात 30 वटा एक महिना धकाः चाहिँ कनातःगु दु। व थें तुं हे तेन तेन मासेन 12 मासयो संवत्सरो। अले अयो हे महिना, 12 महिना चाहिँ 1 वर्ष जुइ। अले व हिसाबं स्वल धाःसा तेन संवत्सरेण दिब्बानि चत्तारि वस्ससहस्सानि तुषितानां देवानां आयुप्पमाणं। अयो संवत्सर अथवा वर्षयो हिसाबं काःसा दिव्य आयुपाखें धायेगु खःसा 4000 वर्ष थ्व तुषित दिव्य लोकय् द्यःपिनि देवतापिनि आयु प्रमाण धकाः चाहिँ कनातःगु दु। ओके। अले थ्व मनुष्य वर्षयो हिसाबं स्वःसा गुलि खः ले? मनुस्सानां गणनाय कित्तकानि होन्ति धकाः हानं प्रश्न न्यनाः जवाफ बिया बिज्याइ। 57 वस्सकोटियो 60 च वस्ससतसहस्सानि धकाः। 57 धयो 57 धयो। वस्सकोटियो 57 करोड, 60 धयो पालि भाषां झीसं 60 त धाइ। व थें तुं शतसहस्स धकाः चाहिँ 1 लाख धायेत धकाः धाइ। अले व हिसाबं स्वयेगु खःसा 57 करोड 60,000 वर्ष चाहिँ मनुष्य लोकयो हिसाबं स्वयेगु खःसा थ्व तुषित दिव्य लोकयो आयु प्रमाण धकाः चाहिँ कनातःगु दु। थ्व हे आयु प्रमाण चाहिँ वसपोल बोधिसत्व, सन्तुषित बोधिसत्व अन तुषित दिव्य लोकय् बास यानाच्वंबलय् बुद्ध कोलाहल धकाः चाहिँ उत्पन्न जुल। थ्व कोलाहल नं न्यागू दु। व कोलाहल न्यागूलिं नं पहिलो कोलाहल कप्प कोलाहल धकाः धाइ। कप्प कोलाहल धयो छम्ह लोकव्यूह धइम्ह कामावचर देवता वयाः व थःम्हेस्यां सँ छिं सँ मछिंसे, व थें तुं हे ह्याउँ वसः पुनाः ख्वख्वं ख्वबि हुँ मनुष्य लोकय् वयाः वं कनी कि, हे मान्यवरपिं, भो मान्यवरपिं, थन 1 लाख वर्ष धुंकाः, बिते जुइ धुंकाः थ्व लोकय् थन 1 लाख वर्ष बिते जुइ धुंकाः थ्व लोकय् चाहिँ थ्व लोक विनाश जुइ। व थें तुं थ्व महापृथ्वी विनाश जुइ। व थें तुं थ्व महासमुद्रय् च्वंपति लः दक्व सुयावनी, व नं महासमुद्र नं विनाश जुइ। व थें तुं सुमेरु पर्वतराज नं विनाश जुइ। अकिं थ्व विनाशं मुक्त जुइगु खःसा, थ्व विनाशं बचय् जुयाच्वनेगु खःसा, थ्व विनाशय् मलायेगु खःसा, सकसियां नं धर्मयो धारणा या, धर्मकर्म या, पञ्चशील पालन या, पापीगु ज्या यायेगुलिं मुक्त जु धकाः चाहिँ कंकं वनी। थ्व मनुष्य लोकय् कंकं वनी धकाः धाइ। थुकियात झीसं कप्प कोलाहल धकाः धाइ। व थें तुं चक्रवर्ती कोलाहल धकाः मेगु कोलाहल दु। व चक्रवर्ती कोलाहल धयो चाहिँ कामावचर द्यः छम्ह हे थ्व मनुष्य लोकय् वयाः वं धाइ, भो मान्यवरपिं, थनिं 100 वर्ष धुंकाः थ्व लोकय् चक्रवर्ती जुजु उत्पन्न जुइ। व जुजु उत्पन्न जुल अवस्थाय्, उयो राज्यपालनयो अवस्थाय् सुनानं सुयात स्याये दइ मखु, सुनानं सुयागु खुइ दइ मखु। व थें तुं सुनानं व्यभिचार याये दइ मखु, सुनानं मखु खँ ल्हायेगु दइ मखु, सुरापान यायेगु दइ मखु। यदि सुनानं रहस्य रूपं थयो ज्या याःसां नं, थयो पापीगु ज्या याःसां तक नं इमिसं इमिगु छ्यं तज्यानावनी धकाः चाहिँ व द्यः नं कनी। व थें तुं अथे जूगु कारणं यानाः चाहिँ भो मान्यवरपिं सकलें थः मांबापिन्त उपस्थान यायेगुलिइ लगे जु, पञ्चशील ग्रहण यायेगुलिइ लगे जु, पञ्चशील पालन या धकाः चाहिँ वं थ्व मनुष्य लोकय् कंकं वनाच्वनी। थुकियात चाहिँ झीसं चक्रवर्ती कोलाहल धकाः धाइ। चक्रवर्ती जुजु धइम्ह नं सामान्य जुजु मखु, थौंकन्हय् थें न्यापिं, थौंकन्हय् झीगु देश राज्य याइपिं थें न्यापिं जुजुपिं मखु। थ्व चक्रवर्ती जुजु नं तसकं हे महानुभाव सम्पन्नम्ह जुजु जुइ। अकिं थ्व चक्रवर्ती जुजुया पालय् छुं नं पाप यायेगु धइगु चलन दइ मखु धकाः धाःगु खः। थुकिया विस्तार अझ नं दु। झीसं दीघनिकाय चक्रवर्ती सिंहनाद सूत्र स्वःसां नं चक्रवर्ती जुजुया बारे सीकाय् काये फइ। व थें तुं बुद्ध कोलाहल धकाः मेगु कोलाहल छगू दु। बुद्ध कोलाहल धइगु चाहिँ अथे हे शुद्धावासय् च्वंम्ह द्यः छम्ह वयाः, शुद्धावास धइगु ब्रह्मलोक खः, तर झीसं देवता धयाः सामान्य रूपं हे झीसं पालि खनाच्वनागु दु। अकिं शुद्धावासय् च्वंम्ह देवता वयाः वं मनुष्य लोकय् कनी कि, भो मान्यवरपिं, थन 100 वर्ष लिपा, 100 वर्ष लिपा बुद्ध जन्म जुया बिज्याइ। अकिं व बुद्धया दर्शन यायेगु खःसा आः आः हे सकलें नं धर्मकर्मलिइ लगे जुइगु चलन या, धर्मकर्म अभ्यास या, पञ्चशील प्रार्थना या, पञ्चशील ग्रहण यायेगु, पालन यायेगु या। व थें तुं हे असंज्ञ भूमि, अरूप भूमिलय् उत्पन्न जुइगु ज्या याये मते, अय् व्रत समाधान जुइ मते, छाय् धाःसा अरूप भूमिलय् जन्म जुल धाःसा, असंज्ञ भूमिलय् जन्म जुल धाःसा भगवान बुद्ध स्वये दइ मखु, छाय् धाःसा अन आयतन, रूपायतन धयागु दइ मखु। उकिं आःयात झीसं थथे यानाः जक सीका, नाम आयतन जक दु जूगुलिं अरूप भूमिइ च्वंपिन्सं अथे स्वये कने दइ मखु, न्यने दइ मखु। उकिं भगवान बुद्धया दर्शन यायेगु खःसा थःम्हेस्यां भगवान बुद्ध दर्शन याये खनेमा धकाः चाहिँ धर्मकर्मलय् लगे जु धकाः चाहिँ व द्यः नं, व देवता वयाः मनुष्य लोकय् अथे कंकं वनाच्वनी। थुकियात हे बुद्ध कोलाहल धकाः धाइ। व थें तुं मंगल कोलाहल धकाः नं छगू दु। मंगल कोलाहल धयागु भगवान बुद्धं 12 वर्ष न्ह्यः मंगल सूत्र देशना याये 12 वर्ष न्ह्यः, 12 वर्ष न्ह्यः चाहिँ भगवान बुद्ध, मनू द्यः छम्ह वयाः चाहिँ वं धाइ कि आः थन 12 वर्ष धुंकाः वसपोल भगवान बुद्धं मंगलया बारे कना बिज्याइ। व मंगलया धर्मदेशना न्यनाः यक्वस्यां, यक्व प्राणीपिन्सं चाहिँ मार्गफल लाभ यायेगु, धर्म लाभ यायेगु जुइ। उकिं छिपिं नं वसपोल भगवान बुद्धया व मंगल देशना न्यनाः, मंगल सूत्रया, मंगल धर्म देशना न्यनाः थःथःया धर्म लाभ यानाः का, थ्व संसारं मुक्त जुइगु ज्या या धकाः चाहिँ वं कनावनी। थुकियात हे मंगल कोलाहल धकाः धाइ। व थें तुं मोनेय्य कोलाहल धकाः नं कोलाहल छगू दु। मोनेय्य धइगु हे मुनिव्रतयात झीसं, मुनिव्रतयात हे झीसं मोनेय्य धकाः धाइ। व थें तुं भगवान बुद्धं थः बुद्धत्व लाभ जुयाः थ्व मोनेय्य प्रतिपदाया बारे कने 7 वर्ष न्ह्यः चाहिँ थुकिया चर्चा जुइ। उकियात हे थुके मोनेय्य कोलाहल धकाः धाइ। व द्यः, व कामावचर देवतां वयाः चाहिँ छु धाइ ले धाःसा, थन 7 वर्ष धुंकाः वसपोल भगवान बुद्धं, वसपोल भगवान बुद्धयाथाय् छम्ह भिक्षु वयाः व भिक्षुं भगवान बुद्धयाके मोनेय्य प्रतिपदाया बारे आज्ञा जुया बिज्यायेत निमन्त्रणा याइ। अबलय् भगवान बुद्धं थ्व मोनेय्य प्रतिपदा कना बिज्याइ। व थें तुं थ्व मोनेय्य प्रतिपदाया बारे कना बिज्यानाः व धर्मया श्रवण यानाः यक्व प्राणीपिन्सं धर्म लाभ याना काइ। उकिं छिपिं नं व मोनेय्य प्रतिपदा भगवान बुद्धयापाखें न्यनाः श्रवण यानाः थःथःयात धर्म लाभ याना का, थःथःया मार्गफल लाभ यायेगु ज्या या धकाः चाहिँ वं कनावनी। थुकियात चाहिँ मोनेय्य कोलाहल धकाः धाइ। आः थ्व प्यंगू न्यागू कोलाहल मध्ये वसपोल बोधिसत्व तुषित दिव्यलोकय् जन्म जुया बिज्याःबलय् बुद्ध कोलाहल चाहिँ उत्पन्न जुयाच्वंगु जुल। अबलय् द्यःपिं स्वयाच्वन, द्यःपिन्सं मालाच्वन कि द्यःपिं मध्ये थ्व तुषित दिव्यलोकय् नं द्यःपिं मध्ये सु देवता चाहिँ बुद्ध जुइ लायकम्ह खः धकाः चाहिँ मामावंम्ह अथे तुषित थ्व दिव्यलोकय् सन्तुषित बोधिसत्व खन। अले व द्यःपिं, व देवतापिं दक्वं वनाः छगू छगू चक्रवालय् च्वंपिं ब्रह्मापिं, देवतापिं दक्वं मुनाः सन्तुषित धइम्ह थ्व देवतायाथाय् वनाः चाहिँ इमिसं वसपोल बोधिसत्वयात निमन्त्रणा यानादी, निमन्त्रणा याइ, गथे कि कालो यं ते महावीर उप्पज्जमातु कुच्छियं। भो महावीर, आः समय जुल, छलपोलया समय जुल कि उप्पज्जमातु कुच्छियं, थ्व मनुष्य लोकय् वनाः मनुष्य गर्भय् मांया कोखय् जन्म जुइगु समय जुल। सदेवकं तारयन्तो बुज्झस्सु अमतं पदं। थ्व मांया कोखय् जन्म जुयाः, मांया गर्भय् जन्म जुयाः, मनुष्य लोकय् मांया गर्भय् जन्म जुयाः थ्व देवी मनुष्यपिं सहित सकल लोकवासीपिं तरे याना बिज्याहुँ। भुञ्जस्व अमतं पदं, थ्व अमृत पद निर्वाण लाभ याना बिज्याहुँ, ज्ञान याना बिज्याहुँ धकाः चाहिँ व दक्व द्यःपिं वयाः, देवतापिं वयाः भगवान बुद्धयात निमन्त्रणा यानादी। व थें तुं हे थथे यानाः निमन्त्रणा याये धुंकाः चाहिँ वसपोल बोधिसत्वं अथें हे थःयात निमन्त्रणा दत धकाः चाहिँ थः मांया कोखय् जन्म जू वनी मखु। अकिं वसपोल न्ह्याम्ह नं बोधिसत्वपिं बुद्ध जुइगु लागि थ्व मनुष्य लोकय् जन्म काये न्ह्यः न्याता प्रकारया चिज स्वया बिज्याइ। कालं देशञ्च दीपञ्च कुलं मातरमेव च एते पञ्च विलोकयित्वा उप्पज्जन्ति तथागता धकाः धाइ। थ्व न्याता प्रकारया चिज स्वयेगुइत झीसं पञ्चमहाविलोकन धकाः धाइ। कालं, थ्व जन्म जुइगु समयया बारे स्वया बिज्याइ। दीपं, द्वीपया बारे स्वया बिज्याइ। देशं, देशया बारे स्वया बिज्याइ। कुलं, छु कुलय् जन्म जुइ ज्यू, योग्य जू धकाः स्वया बिज्याइ। व थें तुं मांया आःया बारे स्वया बिज्याइ। कालया बारे स्वया बिज्याइ छाय् ले धाःसा न्ह्यागु अवस्थाय् नं न्ह्यागु समयलय् नं बुद्धपिं जन्म जुया बिज्याइ मखु, उत्पन्न जुइ मखु। छाय् ले धाःसा थ्व मनुष्य लोकय् धयागु आयुष, आयु थाहां वनी, घटे जुइगु अवस्था दु, क्वहां वनीगु अवस्था दु। थ्व मनुष्य लोकय् गुलि तक नं आयु बढे जुइगु अवस्था दु ले धाःसा असंख्येय आयु नं दये फइ। असंख्येय आयु धयागु झीगु आयु मापदण्डं झीसं धाये फइ मखु। आयु गणना संख्या झीसं धाये फइगु संख्या चाहिँ मखु। अकिं व संख्या झीसं अथें जक थुइका कायेगु लागि चाहिँ झीत गथे धयातःगु दु धाःसा 1 व सुन्ना 40 वटा दत धाःसा चाहिँ अन असंख्येय धकाः धाइ। अले अपाय्सकं नं दीर्घ समयया आयु थ्व मनुष्य लोकय् दयाच्वनी। अय् अवस्थाय् भगवान बुद्धपिं थ्व मनुष्य लोकय् जन्म जुया बिज्याइ मखु। असंख्येय आयु दुसा ला जन्म जुइ हे मखु। तर सीमा चाहिँ, जन्म जुइगु सीमा व मजुइगु सीमा चाहिँ गय् यानाः कनातःगु दु ले धाःसा थ्व जबकि मनुष्य लोकय् थ्व मनूतय् आयु 1 लाख वर्षस्यां अप्वः जुइगु खःसा अबलय् भगवान बुद्धपिं तथागतपिं थ्व मनुष्य लोकय् जन्म जुया बिज्याइ मखु। छाय् ले धाःसा भगवान बुद्धपिं थ्व मनुष्य लोकय्, मतलब थ्व संसारय् जन्म जुइगु हे कारण छु ले? वसपोलपिन्सं चतुरार्य सत्य, त्रिलक्षण, पटिच्च समुप्पाद धयागु थ्व देशना यायेगु लागि, थ्व यथार्थ कनेगु लागि हे भगवान बुद्धपिं थ्व संसारय् जन्म जुया बिज्याइ। मेमेगु सदाचारात्मक, सदाचारया खँ ल्हायेगु खःसा ला थ्व खँ न्ह्याबलें नं दयाच्वनी। सुयातं स्याये मते, दुःख बी मते धयागु चक्रवर्ती जुजु दइबलय् नं दइ। चक्रवर्ती जुजु मदइबलय् नं अय् खँ दयाच्वनी, मदयाच्वनी, अय् धयागु जुयाच्वनी। व धर्मता हे खः। गबलें गबलें मनूत यक्व पापीगु ज्या याये लगे जुइ, गबलें गबलें व हे पापीगु ज्या यानाः थःयात निरन्तर रूपं दुःखकष्ट भोग यायेमाःगु कारणं यानाः नं छगू छगू अवस्थाय् व हे मनूपिन्सं, समाजय् च्वंपिं मनूपिन्सं खँ सल्लाह यानाः थ्व ज्या याये मज्यू धकाः नं यानाच्वंगु दु। थ्व कारण झीत सूत्र देशनालय् हे वयाच्वंगु दु। अकिं भगवान बुद्धपिं, तथागतपिं थ्व संसारय् उत्पन्न जुइगु कारण हे वसपोलपिन्सं चतुरार्य सत्यया बारे कनेत खः, त्रिलक्षणया बारे कनेत खः। उकिं जबकि थ्व मनुष्य लोकय् आयु हे लाख स्याने अप्वः जुइ, 1 लाख स्याने अप्वः जुइ। अबलय् मनूतय्त थ्व जन्मयो व मरणयो बारे खँ कनाः साध्य जुइ मखु, छाय्धाःसा इमि आयु हे यक्व ताःहाकः। दीर्घ समय तक इपिं थःयो जीवन हनाच्वनी। व थें तुं अयो दीर्घ आयु दुबलय् मनूतय् रोग अन्तराय नं कम हे जुइ धकाः धाइ। उकिं दुःख भोग यायेगु धइगु नं कम जुइ। अयो टाइमय्, अयो अवस्थाय् यदि सुनानं अनित्य धयोपति धर्मता दु, दुःख धयो धर्मता दु, उथें अनात्म धयो धर्मता दु धकाः कंसां तक नं सुनानं वास्ता याइ मखु। व हे कारणं यानाः चाहिँ जब मनुष्यतय्यो आयु 1 लाख वर्ष स्यां अप्वः जुइ, अबलय् तथागतपिं थ्व लोकय् जन्म जुइ मखु। व थें तुं गबलय् 100 वर्ष स्यां कम जुइ मनुष्यतय् आयु, अबलय् नं बुद्धपिं तथागतपिं थ्व संसारय् जन्म जुया बिज्याइ मखु। व कारण छु लय् धाःसा जब मनूतय् आयु कम जुइ 100 वर्ष स्यां, अबलय् चाहिँ गथे धयातःगु दु लय् धाःसा मनूतय् मनय् थ्व क्लेश उत्सन्न जुयाच्वनी धकाः धाइ, यक्व यक्व दयाच्वनी धकाः धाइ। अयो अवस्थाय् नं मनूतय्सं कुशल याये धाद्दां धाद्दां अकुशल यायेगु नं अवस्था दयाच्वनी। यक्व क्लेश दुगु कारणं यानाः अबलय् नं भगवान बुद्धपिं जन्म जुइ मखु धकाः चाहिँ धयातःगु दु। तर थ्व अवस्थाय् चाहिँ जबकि थ्व सन्तुषित बोधिसत्वं स्वया बिज्यात थ्व कालयो बारे, अबलय् थ्व मनुष्य लोकय् आयु 120 वर्ष तक दु, कि मखुसा 120 स्यां भचा अप्वः दु, न्ह्यव हे जूसां 100 वर्ष स्यां अप्वः। 160 वर्ष तक नं दु, छाय्धाःसा भगवान बुद्धया स्वं स्वं श्रावकपिं 160 वर्ष तक नं म्वाःपिं दु। अथें तुं 120 वर्ष म्वाःपिं नं दु, तर भगवान बुद्ध 100 वर्ष हे मम्वाः, व ला छगू धर्मता हे खः। गुलि आयुकाल दु, व आयुकालं 4 प्रतिशत जक, व आयुकाल झीसं 100लि 80 प्रतिशत जक भगवान बुद्धपिं जन्म जुया बिज्याइ। अकिं भगवान बुद्धयो परम आयु धइगु 100 खः, 120 नं मखु, 100 खः। व 100 मध्ये नं 80 प्रतिशत जक भगवान बुद्धपिं जन्म जुया बिज्याइ। अकिं हे भगवान बुद्ध चाहिँ 80 वर्षय् परिनिर्वाण जुया बिज्याःगु खः। उथें तुं थुके थ्व कालयो बारे स्वःबलय्, थ्व समययो बारे स्वःबलय् अबलय् मनुष्य लोकय् आयुकाल परम आयु धइगु 120 वर्ष खः। अकिं भगवान थ्व अवस्थाय् वसपोल बोधिसत्व जन्म जुइ, थ्व काल, थ्व समय योग्ययो काल खः धकाः वसपोलं थुइका बिज्याइ। उथें तुं द्वीप, प्यंगू महाद्वीप दु, अपरगोयान, उत्तरकुरु, पुब्ब विदेह व जम्बुद्वीप धकाः चाहिँ थयो प्यंगू द्वीप दु। थ्व प्यंगू द्वीप मध्ये नं जम्बुद्वीपय् जन्म जुइ योग्य जू धकाः चाहिँ वसपोलं खंका बिज्याइ। अकिं द्वीप मध्ये जम्बुद्वीपलि उत्पन्न जुइत वसपोलं थुइका बिज्याइ। उथें तुं देशयो बारे कनेगु खःसा थ्व जम्बुद्वीपलि नं छु देशय् चाहिँ जन्म जुइ ले धकाः स्वया बिज्याःबलय् मध्य देशलि जन्म जुइ योग्य जू धकाः चाहिँ खंका बिज्याइ। मध्य देश धइगु गन ले धाःसा झी बुद्ध गया बोधिवृक्षयो चाहिँ झीसं केन्द्रीय स्थान तयाः स्वयेगु खःसा चाहिँ थ्व बोधिवृक्ष दुथाय्, बुद्ध गया बोधिवृक्ष दुथाय् चाहिँ केन्द्रीय स्थान तयाः पूर्वलि कजंगल धाःगुपति निगम छगू दु। थौंकन्हय् आः थ्व नां निं दक्व फरक जुयाच्वने फइ, तर अय्सां नं झीगु अट्ठकथालि उल्लेख जुयाच्वंगु अनुसार चाहिँ पूर्व दिशापाखे कजंगल धाःगु छगू निगम दु। निगम धइगु चाहिँ छगू चिधंगु गां खः, तःधंगु गांया दुने दुगुपति गांयात झीसं निगम धकाः धाइ। अपाकार परिक्षेपो सापनो निगम अट्ठकथालि कनातःगु दु। गनं नं प्राकार मरु खःसा मतलब तःधंगु गांया दुने नं चिधंगु गांलि गनं नं प्राकार मरुसां नं छचाःखेरं प्राकार मधासे चिचिधंगु पसः पिसः दु थाय् खःसा चाहिँ अय् थाय्‌यात झीसं निगम धकाः धाइ, निगम धकाः धाइ। ओके, थ्व पूर्व दिशापाखे कजंगल धाःगु निगम छगू दु। वयां नं पूर्वलि महासाल वृक्ष दु, तःधंगु साल वृक्ष दु धकाः धाइ। व साल वृक्षं थुखे चाहिँ दक्व मध्य देश धकाः धाइ। साल वृक्षं उखेपट्टि लाःगु दक्व प्रत्यन्त देश धकाः धाइ। व थें तुं हे झी अग्निकोण दिशाय् धायेगु खःसा साउथ इस्ट धकाः धाइगु दिशाय् स्वल धाःसा अग्निकोण दिशाय् चाहिँ श्वेतकन्यका धाःगु, सललवती धाःगु चाहिँ छगू खुसि दु, नदी दु। व नदीं थुया थुखे दक्व मध्य देश धकाः धाइ, नदीं उखेया पार दक्व चाहिँ प्रत्यन्त देश धकाः धाइ। व थें तुं हे दक्षिण दिशाय् स्वल धाःसा दक्षिण दिशाय् श्वेतकन्यका धाःगु निगम छगू दु। व श्वेतकन्यका निगमं थुखे चाहिँ दक्व मध्य देश, श्वेतकन्यका निगमं उखे लाःगुपट्टि दक्व प्रत्यन्त देश। व थें तुं पश्चिम दिशाय् स्वल धाःसा थून धाःगु ब्राह्मण गां छगू दु। व थून ब्राह्मण गांनं थुखे लाःगुपट्टि दक्व मध्य देश, व थून ब्राह्मण गांनं उखे लाःगुपट्टि दक्व प्रत्यन्त देश धकाः धाइ। व थें तुं उत्तर दिशाय् स्वल धाःसा उशीरध्वज धाःगुपट्टि पर्वत छगू दु। थ्व उशीरध्वज पर्वतं थुखे लाःगुपट्टि दक्व मध्य देश, उशीरध्वज पर्वतं उखेपारि दक्व प्रत्यन्त देश धकाः धाइ। थथे यानाः देशया बारे थ्व सीमा स्वयाः चाहिँ वसपोल भगवान बुद्धं, वसपोल बोधिसत्वं खंका बिज्याइ। थ्व मध्य देश चाहिँ बुद्ध जुयाः उत्पन्न जुइत, बुद्ध जुयाः जन्म कायेत योग्यगु देश खः धकाः। अले व धुंकाः स्वया बिज्याइ कुल, थःगु परम्पराया बारे स्वया बिज्याइ। बुद्ध जुइपिं मनुष्यपिं धइपिं सर्वसाधारण मनुष्यपिं मखु। व थें तुं झीसं स्यू, भगवान बुद्धया पालय् वस्यां न्ह्यः नं ब्राह्मणतय्सं राज्य यानाच्वंगु अवस्थाय् नं थ्व जाति, कुल धयागु यक्व दयाच्वंगु दु। व थें तुं अबलय् ब्राह्मण जातिपिं हे तःधिपिं धकाः नं बिचाः यानाच्वंपिं दु। तर थ्व बुद्ध जुइगु अवस्थाय् वसपोल बोधिसत्वपिन्सं थ्व छु थुइका बिज्याइ ले, खंका बिज्याइ ले धाःसा गु अवस्थाय् थ्व मध्य देशलि जुइमा थ्व संसारय् खत्तिय धाःपिं जातिपिं, मतलब राजाया जातिपिं तःधिपिं जुइ, मतलब बर्मूतय्सं नं, ब्राह्मणतय्सं नं, वैश्य धाःगु जातिपिन्सं नं, शूद्र जातिपिन्सं नं, दक्वस्यां नं राजापिन्त नमस्कार याइ, गौरव तइ। अय् अवस्थाय् चाहिँ वसपोल बुद्धपिं, बोधिसत्वपिं थ्व खत्तिय जातिलि, मतलब राजाया जातिलि, क्षेत्री जातिलि जन्म कया बिज्याइ। व थें तुं गु अवस्थाय् थ्व संसारय्, थ्व लोकय् ब्राह्मण जातिपिं तःधिपिं जुइ। राजापिन्सं नं ब्राह्मणतय्त नमस्कार याइ, राजापिन्सं नं ब्राह्मणतय्त गौरव तइ। अय् अवस्थाय् बोधिसत्वपिं ब्राह्मण कुलय् जन्म जुया बिज्याइ धकाः चाहिँ कनातःगु दु। व थें तुं गबलें नं बोधिसत्वपिं थ्व वैश्य जातिलि, शूद्र जातिलि धयागु जन्म जुइ मखु धकाः धाइ। ओके, थ्व अवस्थाय् वसपोल बोधिसत्वं स्वया बिज्यात। अबलय् खनी कि थ्व अवस्था धयागु खत्तिय वंश, क्षत्रिय वंश तःधिगु अवस्था खः। अकिं क्षत्रिय वंशलि जन्म कायेमाल। व क्षत्रिय वंश मध्यय् नं बुद्धया पिता जुयाः जन्म काये योग्यम्ह, बाः जुयाः जन्म काये योग्यम्ह सु खः? सुनां कल्प 1 लाख तक पारमिता पुरय् यानातःगु दु धकाः स्वया बिज्याःबलय् वसपोल बोधिसत्वं खंका बिज्याइ कि थ्व शुद्धोदन धइम्ह महाराज थः मांयापाखें नं बाःयापाखें नं सुजातम्ह खः, थ्व शुद्धोदन जुजुं बुद्धया बाः जुइ धकाः जन्म कायेत 1 लाख कल्प तक पारमिता पुरे यानाः नं तःगु दु। थ्व शुद्धोदन जुजुया काय् जुयाः थ्व शुद्धोदन जुजुया कुलय् चाहिँ जि जन्म काः वने धकाः चाहिँ वसपोलं खंका बिज्याइ। आः मां व बाःया पाखें सुजात जुइगु धइगुलिइ खँ कनेत हे झीसं शाक्य वंशय् उत्पन्न जुइ धकाः धाइ। आः मां व बाःया पाखें नं सुजात धइगु गथे ले धाःसा, दक्व हे थःगु परम्परा हे न्हापांनिसें क्षत्रिय वंशया परम्परा जूपिं जुइ। थःगु मांपाखें जुइमा, थःगु बाःपाखें जुइमा, गनं न गनं जाति सम्भेद जुयाच्वंगु खने मरु धाःगु हे मां व बाःया पाखें सुजात जुइगु धइगु खः। जाति सम्भेद जुइगु धइगु मां ब्राह्मण कुलय् जुयाः बाः क्षत्रिय कुलय् जुल धाःसा चाहिँ व जाति सम्भेद धकाः धाइ। न्हापांनिसें बाःनं मांनं थःगु परम्पराय् दक्व दक्वं हे अथे छुं नं सम्भेद मजुसे क्षत्रिय वंशय्‌पिं हे जूगु खः ला धाःसा अन जाति सम्भेद जुइ मखु। उकिं थ्व गय् यानाः शुद्धोदन जुजु जाति सम्भेद मजुसे मां बाःपाखें सुजातम्ह जुल ले धायेगु खःसा, न्हापां न्हापां महासम्मत धइम्ह जुजु दु जुयाच्वन। थ्व प्रथम कल्पिक मनुष्यपिनि जुजु धकाः धाइ महासम्मत। थ्व महासम्मत वंश, महासम्मत धइम्ह जुजुं यानाः सुरु जुइ। महासम्मत धइम्ह जुजु गय् यानाः वइ ला धाःसा अबलय् च्वंपिं मनूतय्‌सं हे सम्मुतिं हे थ्व जुजु खः धकाः चाहिँ सम्मुति तयाः चाहिँ महासम्मत धकाः धाःगु खः। अले व महासम्मत जुजुं धुंकाः रोज, उया नं काय् वररोज, उया काय् कल्याण, उया नं पुत्र वरकल्याण, व धुंकाः मन्धातु, वरमन्धातु, उपोषथ, चर, उपचर धकाः थथे यानाः जुजुपिं लस्करं हे 28 जना वइ। थ्व दक्व महासम्मत वंशय् च्वंपिं खः। अले व धुंकाः छगू मेगु वंश सुरु जुइ। तर व मेगु वंश सुरु जुइ धइगु कारण मेगु छुं नं मखु कि व हे वंशय् च्वंपिं हे खः, तर वंशया नां जक फिरे जुइ। अले महासम्मत वंश धुंकाः मखादेव धइगु राजवंश सुरु जुइ। थ्व मखादेव राजवंशलय् नं हजारौं हजार राजापिं दइ। व हजारौं हजारौं राजापिं धुंकाः नं निमि धइम्ह छम्ह चक्रवर्ती राजा दइ, उइ नं काय् कलार कञ्जक धइम्ह राजा दइ। व धुंकाः अन अबलय् जूबलय् थ्व मखादेव जुजुया पालय् जूबलय् धइगु अबलय् जुजुपिनिगु आयु धइगु हे हजारौं हजार वर्षं ल्याः खाइ। तर थ्व कलार कञ्जक धइम्ह जुजुं चाहिँ थःगु परम्परां वःगु, थःगु वंशं वःगु, थःगु ज्याझ्वः दक्व अथे मयासें थःगु खालि धार्मिक रूपं राज्यपालन यायेगु जक याइ। अले व धुंकाः उया काय् नं व कलार कञ्जक धइम्ह जुजुया काय् सगर धइम्ह जुजु जन्म जुइ। व जुजुं राज्यपालन याइ। व धुंकाः व सगर जुजुया काय्‌यात चाहिँ प्रथम ओक्काक वंशया सुरु जूम्ह ओक्काक वंश राजा धकाः चाहिँ धाइ, ओक्काक राजा धकाः धाइ। अले थनं चाहिँ ओक्काक वंश धइगु सुरु जुइ। थ्व ओक्काक वंश नं स्वंगू तक दइ। थ्व सगर जुजुया काय् जुयाः राज्यपालन याःम्ह प्रथम ओक्काक वंश जुजु खः। व धुंकाः नं हजारौं हजारौं राजापिं राज्यपालन याये धुंकाः हानं वइम्ह द्वितीय ओक्काक वंशयाम्ह राजा जुइ। व धुंकाः नं हजारौं हजारौं राजा वने धुंकाः राज्यपालन याये धुंकाः इमिगु नं समय बिते जुइ धुंकाः स्वम्हम्ह तृतीय ओक्काक वंशया राजा दइ। थ्व हे ओक्काक वंश, थ्व तृतीय ओक्काक वंशया राजाया न्याम्ह रानीपिं दु, हात्था, चित्ता, जालिनी, व थें तुं विशाखा धकाः, हात्था, चित्ता, जन्तु, जालिनी, विशाखा धकाः न्याम्ह रानीपिं दु। व रानीपिं न्याम्ह मध्ये नं हात्था धइम्ह रानीया नौ जना म्ह्याय्‌मस्त दु। प्यम्ह काय्‌पिं दइ। व काय्‌पिं नं उक्कामुख, करकण्डु, व थें तुं हत्थिनख, व सिनिपुर धकाः काय्‌पिं प्यम्ह दइ। व थें तुं पिया, सुप्पिया, आनन्दा, विजिता, विजितसेना धकाः चाहिँ न्याम्ह म्ह्याय्‌पिं दइ। थथे गुम्ह काय् म्ह्याय्‌पिं दये धुंकाः थ्व हत्था धइम्ह रानी सिनावनी। व रानी सी धुंकाः चाहिँ व ओक्काक जुजुं हानं रानी छम्ह विवाह याइ। अथे विवाह याये धुंकाः चाहिँ व रानीपाखें नं छम्ह काय् दइ, उइत जन्तु धकाः धाइ। थ्व जन्तु कुमार जन्म जुइ धुंकाः, 5 न्हु दये धुंकाः चाहिँ व रानी थः काय् क्यं वनी थः जुजुइत। अथे क्यं वंबलय् थः जुजु प्रसन्न जुयाः चाहिँ वय्‌कः रानीइत वरदान छगू बी, वरदान मागे या, याचना या धकाः धाइबलय् थः न्यातिगण नाप सल्लाह यानाः चाहिँ वय्‌कः रानी थः जुजुइके चाहिँ छु वरदान याचना याइ ले धाःसा, अबलय् व रानी धाइ, जितः जिमि काय्‌यात जुजु याये वरदान ब्यु धकाः। अबलय् व जुजुं मानय् जुइ मखु, तर हानं हानं वयाः रानी वरदान मागे याइबलय् चाहिँ जुजुं थः काय्‌पिं प्यम्हेसित वनाः धाः वनी, जिं मखुत याये लात, तर अय्‌सां तबिनं जि मरे धुंकाः छिमिसं थ्व राज्य पालन या, तर आःयात चाहिँ जिं थ्व राज्य जन्तु कुमारयात जिम्मा बी। उकिं जि आः दतले, जि जीवन हनाच्वंतले छिपिं सकलें च्याम्ह अमात्यपिं ज्वनाः थनं पिहां हुँ। जि मरे धुंकाः चाहिँ हानं थन वयाः राज्य या धकाः चाहिँ धाइ। अथे धाये धुंकाः थ्व काय्‌पिं प्यम्हं नं अमात्यपिं च्याम्ह ब्वना वनाः थः केहेँपिं नं न्याम्ह ब्वनाः पिहां वनीपिं। पिहां वने धुंकाः चाहिँ छगू छगू योजन वंतले, छन्हु छन्हु वंतले 1 योजन तक व बासिन्दापिं नं ल्यूल्यू वः दु। लस्कर हे 1 योजन तक दु धकाः धाइ। निन्हु बिते जूबलय् व बासिन्दापिं मनूत हे व राजकुमारपिं नाप 5 योजन तक लस्कर दु धकाः धाइ। थथे यानाः वंवं वंवं इमि यक्व हे लस्कर दु, यक्व समूह दु, यक्व मनूत दु। इमिसं छु बिचाः याइ ले? आः जिमि समूह हे यक्व दु। युद्ध यानाः मेगु राज्य जक कायेगु खःसां नं जिमिसं काये फइ, तर अय्‌सां नं युद्ध यानाः मेपिन्त दुःखकष्ट बियाः मेपिनिगु राज्य कायेगु धयागु थ्व क्षत्रिय वंशतय्‌गु परम्परा मखु, थ्व इमिगु कृत्य मखु। अकिं झीसं अय् यायेमाः, बरु बांलाःगु छगू प्रदेश खंकाः चाहिँ झीसं अन हे नगर निर्माण याये फयेमाः धकाः चाहिँ स्वस्वं वनीबलय् चाहिँ इमिसं कपिल ऋषि नापलाइ। कपिल ऋषि धइम्ह छम्ह तःरिम्ह, घोर तपस्या दुम्ह, भूमिजाल विद्या धयागु स्यूम्ह ऋषि खः। भूमिजाल विद्या धयागु व ऋषिया गुलि क्षमता दु ले धाःसा, झी हात धयागु, 80 हात, 80 हात धयागु, हात धयागु मापदण्डया हिसाबं खः, 18 इन्च, 1 हात धयागु 18 इन्चया रूपं झीसं कायेगु जुइ। अले 80 हात तक आकाशय् नं, 80 हात थ्व जमिन तलय् नं खंके फु। व खंकेगु छाय् ले धाःसा थ्व जमिन, थ्व भूमि प्रदेश बांलाःगु थाय् खः कि मखु धकाः स्वये फुम्ह, अय् भूमिजाल, भूम्मजाल विद्या धयागु दुम्ह छम्ह ऋषि खः थ्व कपिल ऋषि धइम्ह। अकिं व कपिल ऋषिं अथे याये फुगु जूगुलिं व चाहिँ अन हे बास यानाच्वंगु जुल। अले अन हे व कपिल ऋषिपिन्थाय् वयाः चाहिँ व राजकुमारपिं वये धुंकाः कपिल ऋषिं न्यनी, छिपिं गन वनागु? इमिसं दक्व खँ कनी, दक्व खँ कनीबलय् चाहिँ कपिल ऋषिं धाइ, जिं थ्व थाय् छिमित बी, यदि छिमिसं थ्व थाय्‌या नां जिगु नां नं कायेगु खःसा चाहिँ जिं थ्व थाय् छिमित लःल्हाना बी, नगर निर्माणया लागि बी धकाः चाहिँ वय्‌कः कपिल ऋषिं चाहिँ धाइ। अथे जुइ धुंकाः इपिं अन सहमति जुयाः चाहिँ अन नगर निर्माण याइ। नगर निर्माण याये धुंकाः व कपिल ऋषि च्वंगु थाय् जूगुलिं हे झीसं आः थौंकन्हय् कपिलवस्तु धकाः धाइगु थाय् व कपिल ऋषि च्वंगु थाय् जूगुलिं हे कपिलवस्तु धकाः चाहिँ झीसं धयागु खः, धायेगु जुया वयाच्वन। अले अथे यानाः हे इपिं राज्य निर्माण यानाः अन हे नगर निर्माण यानाः च्वंच्वं च्वंच्वं हे छु जुल ले धाःसा, आः राजकुमारपिं नं तःधि जुल, इमि नं ब्याहा यायेगु अवस्था वल। ब्याहा यायेगु अवस्था वःबलय् चाहिँ व अमात्यपिन्सं चाहिँ स्वल। ब्याहा याये बहःपिं बहःजूपिं सु दु, क्षत्रिय वंशपिं सु दु धकाः स्वःबलय् सुं नं खने मरु। व थें तुं थः केहेँपिन्त ब्याहा याये योग्य जूपिं क्षत्रिय वंशपिं सु दु धकाः स्वःबलय् नं सुं नं खने मरु। अथे जूगुलिं कारणं इमिसं छु बिचाः याइ ले? थ्व कुल सम्भेद जुइस्यानि जाति सम्भेद जुइ धयो यक्व मज्यू धयो कारण लुमंकाः हे इमिसं थः तःधिम्ह तता, पिया धइम्ह ततायात चाहिँ मांयो थासय् तयाः मेपिं थः केहेँपिं नाप हे थःथः हे ब्याहा यायेगु यानावल। अले थ्व हे ब्याहा यायेगु अथे जूगुलिं चाहिँ व थ्व खँ सीके थः बाः जुयाच्वंम्ह जुजुं थ्व खँ सीके धुंकाः चाहिँ वं छगू प्रीति वाक्य धाइ, छु धाइ ले धाःसा, "शक्या बत भो राजकुमारा, परम शक्या बत भो राजकुमारा।" छु धाःगु ले? थ्व राजकुमारपिं यक्व हे क्षमता दुपिं खः, यक्व हे क्षमता दुपिं राजकुमारपिं खः। छाय् क्षमता दुपिं धाःबलय् थःयो राज्यं पिहां वनाः नं पितिना छ्वया जूसां तक नं वनय् जंगलय् च्वनाच्वंपिं थ्व राजकुमारतय्सं तक नं हे थ्व जाति सम्भेद मयासें थःयो वंश बचय् यात, उकिं अपाय्सकं क्षमता दुपिं राजकुमारपिं खः धकाः चाहिँ वय्कः जुजुं, बाः जुयाच्वंम्ह जुजुं चाहिँ उदान प्रीति वाक्य ल्हानादी। व हे कारणं यानाः चाहिँ थ्व वंशयात चाहिँ शाक्य वंश धकाः धाइ। थ्व वंशयो पहिलो राजा चाहिँ व हे ओक्काक वंशयो राजा जूगुलिं अनंनिसें थ्व शाक्य वंश चाहिँ सुरु जूगु खः। थ्व हे शाक्य वंश निरन्तर रूपं वया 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 क्षत्रिय वंशय् हानं हानं जाति सम्भेद मजुसे जयसेन धाःम्ह जुजुया काय् जुयाः जन्म जुल थ्व शुद्धोदन जुजु। थ्व जयसेन धाःम्ह जुजुया काय् चाहिँ सिंहहनु धाःम्ह जुजु खः। व सिंहहनु धाःम्ह जुजुया काय् चाहिँ शुद्धोदन खः। व थें तुं थन चाहिँ जाति सम्भेद जू मखु। थ्व जाति सम्भेद मजू धयागु खँ झीत सूत्र देशनालि नं खने दयाच्वंगु दु। आः सूत्र देशनाया बारे झीसं कन धाल धाःसा अझ नं ताःहाकः जुइ थ्व धर्म देशना। उकिं थ्व सोनदण्ड सूत्र, चंकी सूत्र न्ह्याथाय् स्वःसां नं भगवान बुद्धया जाति सम्भेद मजू कारण अथें तुं हे खने दु। व दक्व जाति सम्भेद मजू कारण मनूतय्सं धाःगु खः। व टाइम, व समयय् मनूतय्सं, सःस्यूपिं मनूतय्सं धाःगु कारण खः। उकिं थ्व सत्यया कारण जुयाच्वन। व थें तुं थथे यानाः शुद्धोदन जुजु खंकाः चाहिँ थ्व शाक्य कुलय् जन्म जुइ योग्य जू धकाः चाहिँ वसपोलं बोधिसत्वं खंका बिज्याइ। व थें तुं मांया आयु बारे स्वइबलय् नं मांया आयु चाहिँ वसपोलं खंका बिज्याइ। मांया आयु चाहिँ थः जन्म जुइ धुंकाः मांया कोखं 10 महिना धुंकाः हानं जन्म जुइ धुंकाः 7 न्हु तक जक महामाया देवी थ्व मां म्वाइतिनि, 7 न्हु धुंकाः मांया मरण जुइ धकु धयाः सीका काइ। व थें तुं हे खनी कि थ्व महामाया धइम्ह देवी शुद्धोदन जुजुया अग्रमहिषी जुयाच्वंम्ह महामाया देवीं चाहिँ 1 लाख कल्प तक पारमिता पुरे यानातःगु नं दु। बुद्ध जुइत थःगु कोखय् बुद्ध जन्म जुइमा धकाः प्रार्थना यानाः वयाः थःम्हेस्यां पारमिता पुरे यानातःगु नं दु। उकिं कारणं यानाः थ्व महामाया देवीया कोखय् जन्म जुइ योग्य जू धकाः चाहिँ वसपोलं खंका बिज्याइ। आः थ्व महामाया देवीया बारे कनेबलय् चाहिँ झीसं कोलीय वंशया बारे चाहिँ धायेमालेगु खः, तर आः समय यक्व वने धुंगु कारणं यानाः कोलीय वंशया उत्पत्ति गय् यानाः जूगु खः धयागु कारण झीसं हानं वयो शनिबार खुन्हु झीसं थुइका काये। आः थनं तुं हे थ्व धर्मदेशना चाहिँ क्वचाय्के माल धकाः चाहिँ जि मतिइ वः, छाय् ले धाःसा झी 1 घण्टा स्वयां नं आः अप्वः समय बिते जुइ धुंकल। कोलीय वंशया बारे धायेत अझ भचा समय वनेगु जूगु कारणं यानाः चाहिँ झी थ्व धर्मदेशना थनं हे सिधय्का छ्वये। तर पञ्चमहाविलोकन स्वयेगु धइगु थ्व मनूतय्गु आयुकाल गुलि खः, द्वीप गन खः, देश गन खः, कुल गय् खः, व मांया आयुकाल गय् खः, गुलि तक दु धकाः खंकेगु त चाहिँ थ्व पञ्चमहाविलोकन धकाः धाइ। उकिं थौंया धर्मदेशना थ्व हे पञ्चमहाविलोकनया बारे कनाः थनं तुं सिधय्का छ्वये। वथें तुं थन बिज्यानाच्वंपिं झायादीपिं सुयां नं छुं धर्ममय सम्बन्धी छुं न्यनेकने माःगु दु खः धाःसा, झी टेलिग्रामया एड्रेस ला अन न्हापा क्यंगु ला खन नं जुइ। व हे कारणं यानाः उकी नं थःगु यदि छुं प्रश्न दुसा छ्वया हयादिसँ। फतले फतले उकिया उत्तर याकनं याकनं हे बीगु जुइ। वथें तुं थ्व आः यदि छुं प्रश्न दु खःसा नं, व नं न्यनादिसँ। यदि जिगु क्षमता अनुसार जिं आः हे लिसः बीगु जुइ। यदि क्षमता मरु धयागु खःसा चाहिँ जिं लिपा हानं जि थः गुरु भन्तेपिन्के सल्लाह यानाः चाहिँ छलपोल छिकपिनिगु प्रश्नयात जवाफ बीत नं जि तयार जु। उकिं यदि सुनां नं छुं प्रश्न न्यनेगु दु खःसा चाहिँ न्यनादिसँ। यदि आः प्रश्न मरु खःसा झी थ्व ज्याझ्वः धर्मदेशना थनं हे क्वचाय्का छ्वये। हानं छकः सद्धम्म प्रकाशिनी व थ्व सम्बुद्धावलोकन धयागु हे छु ले धाःसा जिं न्हाचः नं कने धुन थें भगवान बुद्धया धर्म कनेगु कारणं यानाः हे सद्धम्म प्रकाशिनी धकाः धयागु खः। वथें तुं सम्बुद्धावलोकन धयागु झीसं थुइकेगु खःसा सम्बुद्ध धयाम्ह झी भगवान बुद्ध हे खः, अवलोकन धयागु स्वयेगु खः। अले थ्व धर्म कनेगु, धर्म थुइगु धयागु हे, धर्म सीका कायेगु धयागु हे भगवान बुद्ध खंकेगु खः। थ्व भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म झीसं थुइकेगु, न्यनेगु, कनेगु यायेगु हे भगवान बुद्धं स्वया बिज्याःगु हिसाबय् जुयाच्वनी। अय्‌सा उकिं सम्बुद्धावलोकन धकाः झीसं कनेगु जू। सम्बुद्धावलोकन धर्म प्रवचन धयाः नं थुकियात धयातयागु दु। उकिं आः झीसं थ्व धर्मश्रवण यानाः गुलि नं पुण्य सञ्चय याना, थ्व पुण्य सञ्चय दक्व झी मदया वने धुंकूपिं थःथितिपिं, ज्ञातिबन्धुपिं सुं नं दुसा वय्‌कःपिं सकलें नं थ्व पुण्य लाभ याना कयाः थःथःगु संसार जिन्दगी सुखमय याये फयेमा। वय्‌कःपिन्त नं थ्व पुण्य निर्वाण लाभया हे लागि उपनिश्रय जुइमा धयागु मनय् तयाः चाहिँ झी सकलें नं थः ज्ञातिबन्धुपिन्त थ्व पुण्य लाभ जुइमा धकाः पुण्यानुमोदन याये। इदं वो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। वथें तुं झीसं गुलि नं पुण्य सञ्चय याना, व दक्व पुण्य नं झीसं देवी देवतापिन्त नं झीसं अनुमोदन याये। दक्व सम्यक दृष्टिक देवी देवतापिं, लोकपालक देवतापिं नं थ्व पुण्य अनुमोदन जुयाः वय्‌कः देवी देवतापिं नं सकलें थःम्हेस्यां अपेक्षा यानागु अनुसारं हे, आकांक्षा अनुसारं हे थःथःगु निर्वाण लाभ याना कायेत नं, थःगु बोधि ज्ञान लाभ याना कायेत नं वय्‌कःपिन्त नं व देवतापिन्त नं थ्व पुण्य उपनिश्रय जुइमा धकाः झीसं देवतानुमोदन याये गाथा धया। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु शासनं। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देशनं। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं सदा। वथें तुं थ्व पुण्यया आनुभावं थन झायादीपिं सम्बन्ध जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त वथें तुं विशेष रूपं थ्व ज्याझ्वःया लागि प्रेरणा बिया बिज्याःपिं गुरु भन्तेपिन्त, वथें तुं थुकिया लागि ग्वाहालि यानादीपिं थन बिहारय् च्वंपिं भन्तेपिन्त, वथें तुं आः थन धर्मश्रवण याना बिज्याःपिं झी भन्ते गुरुमांपिं सकसितं नं आशीर्वाद कामना यासें आशीर्वाद कामना याये, सकसितं नं सकलें सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु लाभ जुइमा धयागु मन तयाः सकसितं नं आशीर्वाद कामना याये। आयुरारोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु।